गुंडागर्दी के नतीजा बच्चा पर नुकसानदेह अवूरी लंबा समय तक चले वाला हो सकता। खाली शारीरिक ना, एकर असर उनका भावनात्मक अवूरी मानसिक भलाई पर भी पड़ सकता। का हमनी के एकरा के लइका पर छोड़ देवे के चाही। राउर बच्चा के सुरक्षित रहे के अधिकार बा। ई जरूरी बा कि हमनी का ओ लोग के स्वतंत्र बनाई जा। बाकिर अभिभावक का रूप में हमनी के अपना बच्चा के भलाई खातिर हस्तक्षेप करे के सही समय जानल चाहिए। रउआ अपना बच्चा के कैसे मदद कर सकेनी? एक, अपना बच्चा के गुंडागर्दी के बारे में शिक्षित करी। यदि आपके बच्चा के पहले से पता होखे कि गुंडागर्दी असल में का होखेला, तो वे कर पहचान अवूरी आसानी से कर सकता। जानल पहला कदम हा। 2, अपना बच्चा से बार बार अवूरी खुल के बात करी। जब माता पिता अपना बच्चा से गुंडागर्दी के बारे में खुल के बात करेले, तो उ लोग अपना अनुभव के बतावे में ज्यादा सहज महसूस करेले। उनका से सिर्फ पढ़ाई के बारे में ना, बालक उनका भावना के बारे में भी बात करी। 3, अपना बच्चा के सहारा बने खातिर प्रोत्साहित करी। आपके बच्चा अपना साथी के धमकावे से रोक सकता। सहायता के पेशकश करके अवूरी धमकावे वाला व्यवहार पर सवाल उठा के ई तबे हुई जब ओह लोग के पता चल जाए कि ओह लोग का लगे राउर पूरा समर्थन बाचार। अपना बच्चा के आत्मविश्वास बनाई। अपना बच्चा के समुदाय के भीतर कुछ गतिविधि कक्षा में नामांकित करी। ऐसे ओह लोग के आत्मविश्वास बढ़ेला। साथ ही ओह लोग के दोस्तन के एगो समूह भी होई जेकर रुचि एके जैसन होई। 5, एगो बढ़िया रोल मॉडल बनी। हमेशा दूसरा बच्चा अवूरी बड़ के संगे दयालु व्यवहार करी। अवूरी जब केहू अवूरी के संगे दुर्व्यवहार होखता ता आपन बात राखी, काहे कि आपके व्यवहार से आपके बच्चा यह सीखता रे। 6, उनका ऑनलाइन अनुभव के हिस्सा बनी। टेक्नोलॉजी उहे है जवना के इस्तेमाल आजकल हर बच्चा कर रहल बा। रौरा बच्चा के इस्तेमाल करे वाला सब प्लेटफॉर्म से परिचित होखे के शुरू करी। अपना लइकन के समझी आ चेताई कि ओह लोग के अउरी कवन जोखिम के सामना करे के पड़ सकेला। ओह लोग के गुंडागर्दी के बारे में बतावल पहला कदम बा। त आई हमनी के मिल के पहले से पढ़ावे के प्रण लेत बानी जा अपना लइकन के एह गुंडागर्दी के दुनिया से बचाई। आशा बा कि वीडियो मदद कैले हुई। हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।